बेबी बॉय आग्निक यूट्यूब चैनल को स्वागत। देखंतु मु आज चिकेन बिरयानी प्रस्तुत करछि। तापाई मु बिरयानी चावल नेछि। मु 3 जन पई प्रस्तुत करछि। सेट पई 600-700 ग्राम भलिया चावल नेछि। एठी गुट्टा कंचा लंका किछि नेछि, पियाज नेछि, घिओ नेछि, दही किछि नेछि, एठी अदा रसुन पेस्ट नेछि, गुट्टा मसला किछि नेछि, ये गुजराती तेजपत्र और दालचीनी, ये बिरयानी रो पड़े गोटा मसला ताकू नहीं किछि, आउ धनिया पत्र किछि नहीं, पुदीना पत्र किछि नहीं, गरम मसला एटा हला गरम मसला, ये हला बिरयानी मसला। चिकेन बिरयानी प्रस्तुत करने ये सब सामग्री नहीं। आउ एठी किछि चिकेन भी नहीं। मु वर्तमान चिकेन टाको प्रथमे प्रस्तुत करदेमी। किछि एति चिकेन ले किछि दही ऐड करी। प्रथमे दही ऐड करी, तापरे किछि अदा रसुन पेस्ट 1.5 चम्मच मिक्स करी। आउ या पई किछि कंचा लंका भी मु ऐड करी देबी। किछि धनिया पत्र, किछि पुदीना पत्र और किछि गोटा मसला भी मुझे ऐड करुची। देखो किछि गोटा मसला ऐड करुची। आउ किछि गरम मसला 1/2 चम्मच, हल्दी पाउडर 1/2 चम्मच, लंका पाउडर 1/2 चम्मच, स्वाद अनुसार लूण आपण मैंने देवे। चिकेन मसाला 1/2 चम्मच। आपको मु भल भाव मिक्स कर देबी। एबे आपको भल भाव मिक्स कर देबी। देखा भल भाव मिक्स कर ले। घोड़े की रखीदबा को 5 मिनट घोड़े की रखीदबा। तापर मु गैस को ऑन कली, गोटे पैन नेली, पानी आमे देदेली। पानी देदेली, पानीटा फुटिबा पर्यंत छाड़दबा। देखो मुझे पानी की किस समय फुटिया छाड़ देती। पानी रे भी आमे किछि गोटा मसला ऐड करवा। देखो मुझे तेजपत्र, किछि दालचीनी 2-3टा नहीं, सॉरी गुजराती 2-3 नहीं, दालचीनी किछि ऐड करदेली। दालचीनी किछि लवंग, ये बिरयानी पड़वा को किछि गोटा मसला मु ऐड कली। गोटा लंका ऐड कली, किछि धनिया पत्र,
पुदीना पत्र 1.5 किछि रिफाइन ऑयल भी देदेली। किसी समय छाड़दे फुटवा किसी समय छाड़दे हम पानी किसी समय फुटवा छाड़ी देखा पानीटा फुटीगला देखु पानीटा फुटीगला यार फ्लेवर केते सुंदर आछि। या पर आमे चावल को पकई नबा चावल को आमे पकई नबा चावलटा आमर 70% हेला पर्यंत आपको छाड़ीदबा। बेसी भात भली करदेबेनी, भात भली हो गले भल हबनी, चावलटा खंड खंड हो जमा भल भी हबनी। से लगे आम आपको 10-15 मिनट 70% हेला भली आपको छाड़ी नबा। भातटा आमर फुटीगला आपको बारंबार खरिका मारिबेनी, चावलटा भांगी जीव आपको किसी समय पुणी आम छाड़ीदबा। देखु आमर एठी चावलटा होगला भल से देखु 70% हेला भाया चावलटा हो जाए। देखु भांगिले दिखंड होची आम छाणी नबा आम देखु एठी आम चावलटा छाणी नेले या भीतर जो देइथिले गोटा मसला सबू ताकू सब खोली दबा। तापर आम एक गोटे पैन नहीं जीवा आम एठी पियाजटा को फ्राए करबा। पैन नहीं जीवा किछि तेल ऐड करिबी। तेल ऐड करिया देखु मुठी 100-150 ग्राम भाया तेल नहीं पियाजटा को फ्राए करवा आम। बर्तमान आम बिरयानी चावल प्रस्तुत होगला तो छाणी नेली। ठीक पैन नेली पैन 100-150 ग्राम ऑयल नेली। ऑयल पर पियाजटा को भल भाव फ्राए कर देखु पियाजटा को लंबा लंबा कर काटिबे फ्राएटा बहुत भल हम। पियाज फ्राए करने बारंबार खड़िका मारुवे ना ये लगिज तो लगिज पियाजटा बर्तमान फ्राए कर देखु पियाजटा मु फ्राए करूनी फ्राए हो गला। आपको बेसी फ्राए करेनि पिता लगे पोड़ी गला भाया लगे पिता लगे आपको 70% भाया फ्राए करेंगे। देखो मु पियाजटा फ्राए करी पियाजटा फ्राए हो गला मुझे अधा खोली नेबी मुझे पियाजटा को अधा खोलेली पछरे ऐड करी आउ किछि पियाज एथिरे रखिदेली कारण मु चिकेनटा को एबे प्रस्तुत करी।
चिकेन ऑयल भी जी परिमाण रहा कथा रही गैस टाक स्लो करदे मु चिकेन टा प्रस्तुत करके रखुची से चिकेन टा मुझे ऐड करनेबी गोले दबा गैस टा में टिके बढ़ी नबा ये टिके पानी मु दे देबी से मसलार पानीटा आम चिकेन ले दे दबा घोड़े नवा किसी समय आपको घोड़े नवा 5 ରୁ 7 मिनिट आपको घोड़े दबा देखु मोर ये चिकेन टा प्रस्तुत हो गला चिकेन प्रस्तुत हो गला मुया परे देखु आमर ये चिकेन प्रस्तुत हो गला तार कलर भी केते सुंदर होईची बहुत सुंदर फ्लेवर भी आसी चिकेन प्रस्तुत है या मु कौन करी ना जो चाउलटा बिरयानी चाउल मु प्रस्तुत करी तार छाणी थी तार पानी किछि रखी 1.5 कप भाया पानी आपण मैंने नहीं जाए कारण आमर चाउल 70% होता आउरी हवापाई किछि पानी दरकार मु किछि पानी ऐड करदेली 1.5 पानी एठी मु ऐड करदेली चिकेन ले तापर मुठी चाउल को दे देबी देखु मुझे चाउल को देदेली तापर कौन करी ना किसी भजा पियाज देदेवी तापर आधा चामच गुआ घी देदेवी गुआ घी देले फ्लेवर मस्त बहुत बास्ना बहुत भल हम फ्लेवर भी बहुत भल हम किसी धनिया पत्र भी देदेवी आधे कटा होता किसी पुदीना पत्र भी देदेवी गोटा लंका किसी देदेवी किसी बिरयानी मसला भी आधे ऐड करदेवी आपण मान पाखे बिरयानी मसला थे बिरयानी मसला देवे नथिले गरम मसला भी आपण माने यूज करि परिबे पुणी थरे मुआको पुणी किछि चाउल ऐड करने भी सही परि भाबे मु पियाज गोटा लंका बिरयानी मसला गुआ घी सब पुणी थरे दे देबी देखु मु बिरयानी ପାଇଁ दही प्रस्तुत करची किसी पियाज किसी गोटा लंका आउ धनिया पत्र स्वाद अनुसार लूण बिरयानी ପାଇଁ दही प्रस्तुत देखु बिरयानी ପାଇଁ मु दही प्रस्तुत करदेली देखु 5 ରୁ 7 मिनिट आमर हो गला एबे
चिकेन बिरयानी मोर प्रस्तुत रेडी है पूरा रेडी हो गला। देखंतु केते सुंदर है चिकेन बिरयानीटा। आपण माने चाहिले ए भलिया बनै परिबे। या परे मु गैसटा ऑफ करने भी ठंडा हवा पई 5 मिनिट देखंतु मैं 5 मिनिट ठंडा हवा पई छाड़ी देथिली। ठंडा हो गला। आपण देखि परथुबे कलर केते सुंदर है बिरयानी फ्लेवरटा भी केते सुंदर है। मुझे सर्व करने में बिरयानीटा देखिए मोर एठी चिकेन बिरयानी प्रस्तुत हो गला। अपन देखिए तलू भी लगी ना। आपण माने चाहिए एमती चिकेन बिरयानी प्रस्तुत करें। प्लीज मो चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करने जमा भूलें। पाखे बेल आइकन को दबाई देवे। जय जगन्नाथ। रखली बाय बाय।